कैसे जी बुढ़िया तोरे बिना रे, कैसे मरी तोरे बिना, कैसे अरे तनी झाड़ ली तो बिया का करो फले बिया ससुर तू गिरवा काट दम पहुँचू लगे तारा के गिरल जावा करो देखनी खेजात कैसे लगाई कैसे तेरे जाने के बाद लगाओ लिपस्टिक ठलाली पाउडर क्रीम अब अरे बाबूजी का करते यही कितना दिन मिला हो गइल बा तो ही रखले भी है एक हफ्ते का सामान आ बुढ़ाऊ ई का करते ने बाबूजी का रे हाय हमर सब मेकअप वाला आइल बनी हम तैयार होते जाए को बुढ़िया के ई का रे बुढ़िया घर जाते तो अपन मेकअप खरीद के लाई बताओ ना हमर माई के तना कीमती लिपस्टिक देले बिया तहरे खद देले बिया हमरे के देले बिया ना तहरे खातिर माई देले बिया ना बुढ़ाऊ के लगा के जइहा मेहरान के देखइहा तुम दिया ना जाता नी कलक की यह लगा के कब ला के दी ना कि हां पतो का घटल बरवे लगा के बेजी दांत चिगार के लगा दा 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 दे रे बताओ हाय हमर बहिन कितना शौक से देले बिया निसवाई देले बिया हमरा तनी दे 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 तनी दे दे तहरा के दे दे मुंह देखला रा कितना सुंदर ना छुछुंदर लागत रा मुंह एकदम लागता झक्का झक जवानी में ना मन कैलस करे के बुढ़ानी में मन करत है मेकअप करे के जा दे पिघल के यहां इंतजार करते हन जाइए से ओइ देखा ना मैं लेके मेकअप बिगाड़ देलो दे रे पतहिया ए भगवान हमरो किस्मत बिगड़ले बा बताओ लेके चली गई मैं है सिंगारा में अभी ले बाबूजी एजे बैठल बनी रौरा अच्छा बाबूजी एगो बात बताई आते ना मेकअप करके कहां जाता नहीं अरे लिपस्टिक ले रहे लिपस्टिक ला रे लागत है कि किन के लाके देले वही से लाव रे फिर लावलिए ला मुंह ना देखला हनी अच्छा बताई ना रौरा जात कहां बानी इतना सज सवर के जाता नहीं बुढ़िया ले भेंट करे बाप रे लागत है कि मम्मी जी स्पेशल फोन करके बोलैले भाई दे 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 ले ले लिपस्टिक तन लगा ले तारा के फिर लवली के छोड़ा ना तारा के लिपस्टिक को ना दे ले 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 आता ना पे जाई के बता ले लिपस्टिक हे भगवान ई बूढ़ा भी रहन त हमर कपार आधा हो जाई त कभी बैठले बेकार बड़ुए जा दिया जा चलो जाओ बुढ़िया के ले हो गई अब तो सिंगार हो ही गई तो समा के ना गई रे गईल हमके छोड़ी के बूढ़े चली गईल। अरे का कोइले बड़ा हो का रे होय कुल का कोइले बड़ा मरते का
हई मैं लिपस्टिक हई कुल पाउडर है लगा कहां निकल देला घर से जाता रह जातन तो रमाई से भेंट करे। वाह ये बा ताहो हई मैं लिपस्टिक लगा के जीवा मामा की है हां लगैले वाली क्रीम लिपस्टिक लगैले वाली क्रीम तारा में शोभा देता क्रीम मेहरारू लगावली से कि मर्दाना लगावला से फेरला वाली। अरे कोनो गत के लिखा लगा जाके मुंह पोछवा मर देता नहीं तू झूठा के नाम हंसैले बड़ा गांव में ससुर बीच में गरा हो गइलो हमार तारे के बढ़िया बात कहते ना खराब लागता जा तनी बुढ़िया ले भेंट करे त जा तो पीछा लड़का तार धोती खोल देता से कौन सा लगा तारा से बस तारे कहता नहीं कल पर मुंह धो लो लगला जा तारा बिगाड़े हमार। सुनो सुनो बाजी सुनो केहू बोले लगी का रे? खराब लागता रास्ते जा तारा हमार बिगड़ ले। हमर तो ससुरारी मर तो हइसे ना भेस लगे जीवा तू कहां जाई जाला तो बोल ले जाला हट हट जा तारा पहले ना बोले के बात नहीं के चलो दे तू कल पहिस साफ कल बढ़िया से ना चलो पहले मुंह धोवा चलो चल हट जा तारा मत बिगाड़ हमार। जाता नहीं कि बिगाड़त काम मोय गांव हंस जी अरे इज्जत के लगे ते काहे और जा तारा पटकली कहे नीलू ए मर देत नहीं को हम बुढ़िया ले भेंट करे जा जातनी। जा बुढ़िया भेंट कर लो है जा अरे ससुर हां जा कर ससुर गिर जीवा नहीं बस ए का का दे दे रे ससुर दे लौकत नहीं खरे। तो लौका नहीं तो चला मुंह धोवा अरे ससुर देखा हम तारा के ये कहत नहीं के दे फुट फजी का पर मर्दत नहीं ससुरारी छे हन माई ले भेंट करे आ मेहरारू ले ससुर मैं मुंह धोइबो चश्मा दे रे तू मुंह धोइबो कि ना हां धो ले दे हां धो लेबा तो चला धो चला धो हम चश्मा देतनी चश्मा लगा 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 चश्मा। हां तो चला मुंह धोइबा नु हां दे के चश्मा दे लो लो बाकी मुंह धोई हो चला मुंह धोबा चला कल ससुर मुंह धो तारा आए अब हो गई का हो देखो फिर छिल लो लो अब चश्मा लो दे रे। हम कहत नहीं चलो मुंह धोवा अरे ससुर दे चश्मा। तारा के देनी तो मारे पर गुलानो तारा के चश्मा दी हम अरे मतलब तारे बेकार लगता नक्शा तू बतिया मानत नहीं खो दे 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 अरे का करता नहीं जी रौरा अरे हई देखत रही जे हम ससुरारी माई ले भेंट आ कर देखत नहीं कि हमर मेकअप लिपस्टिक सब लगा गइल बानी कहते कि हम ही ना लाके देले बानी। अहो अम्मा एकर लिपस्टिक पे लगा ले बड़ो चश्मा दे रे ससुर लौकत त चश्मा के कौन काम हम का पूछत चश्मा नहीं दे दी गिर उड़ जे कमर मत टूट जाई मर उड़ जी हन एकर मैं लगा ले बड़ो लिपस्टिक चश्मा दे दी गिर उड़ जाई चश्मा दे रे कमर मत टूट जे मर उड़ जाई। चश्मा दादा मैं लिपस्टिक तार लगा के पोतली हलन आ ये बुढ़ा अरे बाप रे आ ये दादा रोको तारा अरे मर्दा तो बतिया अरे बाबूजी छोड़ दी काहे मारत जा तारा ससुर बिगाड़ी के ध दिहलस हैं जा दी ना का कच्चे कच्चे कइले बा अरे केहू का कहे गांव घर में रे वो मोहरो में चाहिए जब जो मार के लाजी हम नहीं बुढ़िया के हैं। तो रौरा काहे लाजी बा कहे नहीं कि हम जानी जो वहां जा तारे कन्हरिया में ना कुकुर काट दियो सनु तो कहियो कुकुर काट दे। हटी हम के जा दी हटी हमरा के जा का करम जब बाप बेटा हमन के मतलब हटी हमरा के जा ई बुढ़ो सुना अरे के कर ई का करते बाप खिचल जीबो गढ़ा मार तार जो रहनिया बानू ला ससुर ना जी लो ससुर हम ना जी लेवा तो हई चीनी खा कराम करी ना ना जीव तो हई मुहबा धोवा मरते जा तारा बिगाड़ दिहला हमार चकड़ा बिगा चलो पहले कल पर ना तने रे ढकेल भमा हुआ गड़ही में तारा कबेले समझाओ तनी ढकल बगड़ ही में ना हो अरे ना हो ढकेल बा। ना हो बाबू हड़नु हां घर में चलो पहले कल पर हट छोड़ रे ससुर छोड़ छोड़म ना आओ ना हनिया तो पानी बा पहले मुंह धोवा छोड़ भीतरिया घुसा मत दे